तो मतलब जीविका का साधन इसके अलावा और भी है? बस ये, और कोई कुछ नहीं। बस यो है जी इस पे, और कोई नहीं। यो है काम। आधा किल्ला ही जमींदार है जी, दो भाई है जी, लाग इसे गेले दिहाड़े इसे गेले दिहाड़े भर रहे हैं और अपना सारा ही सौदा इस पर दे रिया देंदी तो जी। मतलब आधा किल्ला भी दोया के बांटे? हाँ, दोया बांटा है जी। अच्छा, तो किस टाइम बेरा पट्या अक आग लागी? 6:20 पे। 6:20 पे फोन आया मेरे पे तो जी छोरा का। न्यू बोल्या आग लागी दुकान में। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई, कोई भी है, पाई पाई जोड़ के ना इकट्ठा करे है ताकि घर का गुजारा चल पड़े। तो आज पहुंच रहे हम जींद के लोधर गांव में और आड़े आग लाग के दुकान में लगभग 70 ते 80 लाख का नुकसान बताया जा रहा है कि इसमें हो गया। बड्डा शोरूम था और आप देखण भी लाग रहे हो, आपने वो तस्वीर भी दिखावांगे कि किस प्रकार तै धूं धूं करके ना पूरा का पूरा शोरूम जळ्या है। और जो यह घटना है, यह सुबह की घटना बताई जा रही है, लगभग 5 ते 6 बजे की। तो भाई, कौन से भाई की है दुकान? क्या नाम है जी? संदीप है जी मेरा नाम। संदीप। हाँ जी। तो कितने साल तक कर रहे थे दुकान? 6 साल तक कर रहा था जी। 6 साल तक? हाँ जी। तो लगभग कितना नुकसान होया है? नुकसान का तो अंदाजा नहीं है, 60-70 लाख का तो कम से कम मान के चलो, 70-80 लाख का कम से कम है। तो किस चीज़ की दुकान थी अपनी? ये मिठाई की थी और करियाना का, साथ में सारी आइटम थी, ऑल इन वन सारी आइटम मिलेगा। कोई भी कस्टमर ना आके कोई भी चीज़ मांग ली, दूसरा दिन नहीं आती तो तीसरा दिन ले आके चमन बाई हैंड भी दे करता, मतलब, और तीसरा दिन तो मिले जाएगा। कस्टमर ने संतुष्ट करके भेजे करता। कदे भी, मतलब, कोई, मतलब, नाराज नहीं होने दिया, कस्मर ने दुखी नहीं होने देगा, दबे, मतलब, मौका नहीं देगा था। मतलब आसपास के गांव को लेके जाया करते? हाँ जी, पांच, मतलब, गुआंढ मेरे जमा घर वर्गा काम है। गुआंढ मेरे पे जमा न्यू कह करते, बस, बस जाओ, ओड़े जाओ। आधी रात ने भी मैं कदे भी दिन रात मैंने देखी कोनी, रात ने भी मैं दुकान खोल के सामान दे दे करता। संदीप नाम आपका, पिता का नाम क्या है? प्रेम सिंह है जी। प्रेम सिंह है। तो मतलब जीविका का साधन इसके अलावा और भी है? बस ये, और कोई कुछ नहीं। बस यो है जी इस पे, और कोई नहीं। यो है काम। आधा किल्ला ही जमींदार है जी, दो भाई है जी, लाग इसे गेले दिहाड़े इसे गेले दिहाड़े भर रहे हैं और अपना सारा ही सौदा इस पर दे रिया देंदी तो जी। मतलब आधा किल्ला भी दोया के बांटे? हाँ, दोया बांटा है जी। अच्छा। हाँ, जमे दो लड़की लड़की हैं जी इस पे जी, दो लड़की लड़की हैं जी, यूए कमाण आले दोनों भाई, इसे का सहारा चला रहे काम जी, सारा सौदा का। यूए रोजगार था जी। और बढ़िया नेचर था जी, जमा कोई आ गया, चाहे गरीब आ गया जी, चाहे 10 रुपये भी नहीं होए, कदे सामान देने का कोनी नाटे जी, कदे भी। नू कदे भूखा कोनी जाण देंदी जी, कोई करे किमें कहे जाओ जी, ना कदे पीसा मतलब छेड़िया जी, जुकर दे गया कदे, ना आज तकरार करी जी कदे। घणा बढ़िया नेचर था जी। तो फिर ये तो गांव में सबसे बड़ी दुकान होगी? सबसे बड़ी दुकान थी जी, गुआंडा में सबसे बड़ी दुकान थी जी, पांच गुआंडा में सबसे बड़ी दुकान थी, किमें ले लिया, थोक का सामान था सारा जी। 6-7 साल में जमा एक काउंटर दे रहा छोटा हा जी, दिहाड़े भर भर का कढ़िया था जी अगला ने जी। किमें भी ऑर्डर दे दिया, वो करवा के दे दे जी। किसी ने फोन पे कराया, उरा के कराया, कुछ भी कह दिया, वो सामान ग्राहक को ऐसे मिलेगा, रात हो चाहे दिन हो। किसी टाइम मैं कहा अपना बोल दिया, नहीं भैया सामान चाहिए म्हारे को, नहीं है जी, 2 घंटे बाद ये सामान पहुंच जाता जी। अच्छा, न्यू बताओ कि मतलब परिवार में कौन कौन है संदीप जी? परिवार में इसकी माँ है जी, एक दो लड़की हैं जी, इसकी वाइफ है जी, इसका भाई है जी। अच्छा, भाई कुंवारा है? हाँ, कुंवारा है जी, यूए बाहर गया था जी। अच्छा। हाँ, वो छोटा है जी। वो छोटा है, तो इनके दो लड़की लड़की है? दो लड़की लड़की है जी, माता जी है जी। तो संदीप जी, एक बात बताओ कि 6 साल से आप कर रहे थे, आप कह रहे हो कि 70-80, यो घटना हुई क्यूकर है? ये शॉर्ट सर्किट तो हुई है जी। अच्छा। हाँ, अंदर फ्रिज की शॉर्ट सर्किट तो हुई है। सिलेंडर तो बाहर रखे थे, सिलेंडर बाहर के बाहर उन्न्यू के न्यू बाहर निकाल लिए। अच्छा, हाँ। कितने बजे की घटना है ये? ये 5:30-6 बजे के करीब की। तो अंदर कोई था भी? हाँ जी, छोटा भाई था और एक वर्कर था। वर्कर भाई ने कहा, भाई ऊपर को जाकर कूद जाओ, परली साइड कूद गया, खेतां वाली साइड में, तो उसके रीढ़ की हड्डी में भी दिक्कत हो रही है। अच्छा। और छोटा भाई धुम्मा में को निकल कर, मतलब, गेट तोड़ के निकला है। हाँ जी, बिल्कुल जमा पाई पाई करके जोड़या है जी। मतलब पहला तो मेरी गुड़िया का ऑपरेशन होया, 12 लाख, 15 लाख रुपये उस टाइम मैंने बहुत मुश्किल से लोगों में ब्याज पर ले लेके बहुत सिस्टम, बहुत मुश्किल से जोड़ा था लोगों के गाल का। तो ओड़े तो लिकड़िया, ये पूरा फंस गया। पता नहीं परमात्मा कौन सा बदला ले रहे। ये तो मतलब धुआं निकलने लग रहा है, बुझी भी नहीं। बिल्कुल जी, छह फायर ब्रिगेड आली, अभी तक आग नहीं बुझ रही। छह फायर ब्रिगेड, हाँ जी, बिल्कुल पूरी लट गई है जी। भी है उस चाणा दे भी आली थी फायर ब्रिगेड, नरवाना वाली भी आई जी, तीन चार हो गई थी। तो ये मतलब बिजली के शॉर्ट सर्किट तो है? हाँ जी, बिजली की तो है। किस चीज में होया ये? ये फ्रिज में है जी। फ्रिज में होया। हाँ जी। तो मतलब जितने भी फ्रिज फ्राज थे, सब कुछ भी नहीं बचा? हाँ जी, आप देख लो, मतलब फ्रिज कम से कम जी, एक बार आपने दिखावेंगे भी। आइटम है, मतलब ये जो लोहे की है, जो फ्रिज है, काउंटर है, मशीन थी, पिज़्ज़ा मशीन थी, केक की मशीन थी सारी, आइसक्रीम का फ्रीज था, डीप फ्रीज थे, एसी थे, सारा कुछ था। मतलब कोई कमी नहीं छोड़ रखी थी, मतलब कोई कमी दुकान में, मतलब सामान की कोई भी, मतलब। एक मिनट। तो भाई आपने दिखा दे मैं कि इब्बी भी है जो आग बुझी नहीं है। अभी भी देख ले, ये चालू है जी। 4 बज रहे हैं, 4 बजने के बाद भी आग नहीं बुझ रही है। 5:30 बजे, हाँ। अभी 4 बज रहे हैं। हाँ जी, बिल्कुल। एक गरीब आदमी के 70-80 लाख का नुकसान हो गया, तो क्यूकर भरपाई हो पावेगी इस ना जी, या तो क्यूकर भी नहीं जी, कैसे सुता हो इसमें? ये खिड़की तोड़ के निकल लिया जी बाहर। ये भाई आड़े निकले इसमें को जी। हाँ, इसी खिड़की में वो तोड़ के तू मदार में आड़े सा आड़े निकला है। और इसी जमीन कोन्या कि जमीन के सारा आधा किला सिर्फ जी, दो भाई हैं, आधा किला, उसमें भी पानी नहीं लगता। बाजरा के दाने हो जाओ या नहीं, कोई नहीं मुश्किल। कोई पानी का साधन नहीं है और हमारे पास में आधा किला। 76 ता है जी, खेड़ी ता, हाँ, 76। खेड़ी 76 ता, मैं तो लोधर ता हूँ, ये गुआंडा में तो बेरा लागणा बात सै, क्यों इतना नुकसान है उसमें आधा किला में, उसमें भी बाजरा हुआ। मैं लोधर ता हूँ, ये 76 ता है, जो करो भाई, खेड़ी। हाँ, 76 से जी। अच्छा, बेरा पट्टे पीछे आए। हाँ, बेरा पट्टे पीछे सारा गुआंड है रहे जी। सुबेरे का आदमी इतने आ लिए, कोई नहीं। तो करिए जी, मंत्री जी दो निजी ने, निजी पंच चार जने तो करके गए, मजबूरी में पंप वाले थे जी, हैं दे के 11,000 रुपये जी। एक दीप बालू है जी, जिला पार्षद है, 5100 रुपये वो दे गया जी। एक और है जी किसान का जी पार्षद जी, वो भी दे गया 5100 रुपये जी। और भी लाग रहे हैं सहयोग कर रहे हैं भाई। राजेश गिल है जी, उसने 11,000 रुपये मदद करी है जी। राजेश गिल टेंट वाला ने मदद करी है 11,000। तो न्यू है कि इतना नुकसान होया है कि 70-80 लाख रुपए एक गरीब आदमी ने बड़ा मुश्किल वापस खड़ा होना है। पर है ना, थोड़ा थोड़ा करके ना शायद इस भाई की आप मदद कर सको हो। जितने कमाए गए इस पर लाए गए, जितने कमाए गए इस पर लाए गए, इतना जाएगा इतना ऊपर तो करेंगे। थोड़ा थोड़ा करके। हाँ, थोड़ा थोड़ा, जितने बस कमाए गए लगाए गए, कमाए गए लगाए गए, इसे पे होता ही नहीं। दोनों भाई हैं कि जिन भाई इन्हें पे वो कर दे मुद्दे में। घरां तो कुछ भी नहीं करे जी, नुए तंगी है, घरां तो नुए तंगी काट रहे थे जी। बस दुकान बड्डी हो जाए जी, फिर घरे बनाना भाई, सारा सौदा करें जी, भी हो गया जी सारा। सेम का सेम जो इनके मकान था नहीं, उसे मकान में वो कर रहे हैं। हाँ, जो इनका दादा का मकान था, उसे में रह रहे हैं जी। भाई, इस पे जो कमा रहे थे, इस पे लगा रहे थे, आगे आगे पूरा सिस्टम बढ़ा रखा था भाई। प्रशासन की तरफ तक कोई आया है? हाँ, आई थी, 112 वाली गाड़ी आई, सुबेरे आई थी, सुबह आई थी। हाँ, सुबह 6 बजे आए थे जी वो। बस कुछ नहीं, वो फोटो फाटो लेके बग्गे जी, एक दो बात कह गए बग्गे, बोले, "हाँ, चलो आएंगे, चलो करेंगे।" तो भाई, हम तो प्रशासन ते भी उम्मीद कर रहे हैं कि जितनी भी इस भाई की मदद हो पड़े है तो करनी चाहिए, क्योंकि एक गरीब आदमी का इतना नुकसान हो गया है, क्योंकि जिसकी है ना, मतलब, अगला रोन लाग रहा है, रोवे नहीं तो और के करे, और कोई ऑप्शन भी नहीं बचा है। और इसके अंदर आप देख लो कितना बड़ा शोरूम है यो, ऊपर भी पैड़ी चाल रही है, दीवार भी पाट रही है। मैं पड़ोसी हूँ, सामने मेरा मकान है जी। मैं सुबह उठा था नहीं, इसका छोटा भाई था, यहाँ खड़ा खड़ा रुक्के मारे था, "कोई खोल दो, कोई बचा लो, कोई बचा लो", इतनी आग थी जी। हाँ जी, हाँ जी, इसमें सामने का मेरा मकान है, मैं आया था। हाँ, सुबह मैं आया नहीं, इसको ये तोड़ के बाहर निकाला जी। इतना धुम्मा हो गया था, इतनी आग फैल गई थी जी, कुछ भी नहीं दिखा था जी। बिल्कुल न्यू कोन्या जी, यहाँ तक बिल्कुल वहाँ तक की फिटिंग थी जी, पूरी की पूरी, बिल्कुल जमा हो, बिल्कुल न्यू कोन्या भाई, आधे बिल्कुल पूरा वो था, यहाँ को थोड़ी सी रास्ता था भाई बचने का। कोई ना, वीडियो भी हम दिखा देंगे। मैंने भेज दी आपके पास। देखो जी वीडियो जी। ये देखो, एक बार आप देख भी लो कि किस प्रकार तक पूरी देखो जी कितनी आग लग रही है। करके ना जो जलन पूरी लुक लगना ऊपर छात पे, ये दिखा कुछ जिंदा। भेज भी दिए जी कुछ मैंने आपके नंबर पे। ठीक है, तो भी ये पूरी है, जलन लाग रही है, तो कुछ भाई है जो मदद करके भी गए हैं। जमा बिल्कुल घणे गरीब हैं जी, बहुत और भाई, ज्यादा गरीब हैं जी। इस भाई का तो मरण वाला काम हो गया है, नहीं तो मतलब अगर मदद नहीं करेगा ना कोई, बहुत दिहाड़ी कर कर मतलब के करेगा, ये मरण वाला काम हो गया। मरने वाला काम है जी, कुछ भी कोनी। इसकी मम्मी तो जी खाट में बड़ गई सुबह की, इसकी मम्मी तो उठे कोनी, इसका पापा मम्मी तो उनते तो सोधी कोनी अभी तक जी, बस के हो रहा के ना हो रहा जी। बाबू ने दिहाड़ी कर कर पाले हैं जी, जमाल चलाएगा पाले हैं जी, आधा किले जमींदार और के कर सके जी। ये भी नहीं तो होया था जी कि नहीं। अच्छा जी, देखो आप सारे खड़े हो, गांव के भी हो, गवांड के भी हो, तो के वो करना चाहोगे, अपील करना चाहोगे? या है कौन जी, मैं सारे अपना लायक लुक्का मदद कर दो जी। ये एमएलए मंत्री है जी, वोट मांगना तो सारे आवे जी। जे सहयोग करें जी, थोड़ा थोड़ा सहयोग करें, इनका काम चल जाए जी। ये सारे फिर हैं जी, एमएलए मंत्री जी, नू कर दिया, नू कर दिया, थोड़ा थोड़ा वो कर दे जी, अपना सबका सहयोग था, इनका काम चल जाए जी। जरूरी है जी, करना तो जरूरी है। काम भी करो, गुआंढ भी करो जी, और सारी प्रशासन भी कुछ करो जी इनका। देखो भाई, यह बात तो उन्होंने भी सही कही है। सब तै पहले तो न्यू कहा करे कि गाम राम हुआ है, तो गाम राम भी मदद करो। और उसके बाद और जो भाई देखण लाग रहे हैं, इन तस्वीरां ने शेयर जरूर करियो। और जितना भी बन पड़े, हम न्यू नहीं कहते कि घणे देने हैं, जितना भी आपकी गोश्त है, 100 रुपये या लाख, मतलब जितनी भी आपकी हैसियत हो, उसके हिसाब से आप इस भाई की हेल्प कर सको हो। पहली पैड़ी पे पैर धरवा दो बस, आगे तो परमात्मा अपना आप, मैं मेहनत करूँ, दिन रात मेहनत करने वाला बंदा हूँ। कुछ तो करो जी, मतलब, करने से। मैं मेरी जिंदगी में 5 घंटे तो ऊपर सोना नहीं चाहता, बस 5 घंटे मन्ने नींद के मिल जो बहुत है। मैंने बस मेहनत करके कमाना, आगे भी एक पैड़ी दिलवा दे बस, पैड़ी तै आगे मैं आपको चल पड़ूंगा बस। मन्ने पैड़ी पैड़ी चाहिए बस। क्योंकि इस भाई का न्यू है कि यो थोड़ा हटके शुरू हो जाए इसका कारोबार, तो उसके बाद यो अपना काम अपने आप वो कर लेगा। तो ये तो इस धोरै कोई कुछ बचा ही नहीं है, सारी चीज जल कर राख होगी है और सारी चीज आपके सामने भी है। यो गाम राम खड़्या है, यो गुआंढ के आदमी आ रहे हैं, इन सारयां नै बेरा है कि कितनी मेहनत करके पाई पाई जोड़ के नै यो इतना बड़ा शोरूम खड़्या करया था और एक झटके में माड़ी ही आण लागी, सारा धूं धूं होके नै जल गया है। सिलेंडर का भी ब्योंत नहीं रहा इब। सिलेंडर भी लेने का जुगाड़ नहीं इसका। इस टाइम मौके पे देखो नहीं, बस सिलेंडर ले आके अपनी चाय बना ले, वो भी नहीं है बचा है। भैंस की पेमेंट आई थी, गल्ला में धर दी, वह भी मैं राख होगी जी। कल घर तो ले नहीं गए हैं, इनको यहाँ रख ली, बस सवेरे ले लेंगे। पेमेंट पामेंट सब सौदा यहीं खत्म हो गया। पेमेंट भी रखी थी? हाँ जी। पेमेंट कितने की रखी थी जी? ये पेमेंट बताऊं जी। अच्छा। हाँ जी। हाँ, क्योंकि दुकान में रखी रहे। दुकान में रखी थी, गल्ला में जी, शोरूम में। बस सवेरे आड़े रहो, हाँ, सवेरे ले जाएंगे। सारा होता है, नहीं, कुछ भी नहीं निकाल पाए। जी। हाँ जी। तो भाई, तस्वीरां नै जितनी हो सके उतनी शेयर कर दियो, और जो भाई मदद कर के गए हैं उनका भी धन्यवाद। और हम औरां तै भी कहना चाहेंगे कि जितनी भी हो सके आप मदद कर दियो। हम नंबर दे देंगे इस पर, गूगल पे नंबर होगा जी? हाँ जी, है। तो गूगल पे नंबर हम स्क्रीन पे दे देंगे, तो जितनी भी आप हो सके खाता में डालो या आड़ै आके करना चाहो, किसी प्रकार तै भी। लोधर है, जींद जिले का गांव है, पास में लागते ही गांव है ये सारे के सारे। तो भाई, तस्वीरां नै शेयर कर दियो।